मोला पड़े चाकू, ले उठा। मोला चाकू पड़े अभी, कौन सिंह बता, 112 में बुला हंव, उठा एला। उठा। तीन झन ला उठा। तो अनावश्यक वीडियो बना रहे हो। नहीं, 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 हम लोग से गलती हो गया, ठीक है सर। मेरा चप्पल कहाँ गया? नहीं तो ये साहब बोलत हे, अपराधी जिस दिन बन के आओगे उस दिन आपको बताऊंगा बोल रहे हैं। मैं चोर हूँ, डाकू हूँ? नहीं, पूरा स्टाफ मारे बर तौले ना, गाली दे के भेजत हे यहाँ से, पूरा स्टाफ, मुजगहन थाना। कल सेजबहार बस्ती ले खौफनाक तस्वीर सामने आइस हे, जहां एक झन आदमी ला मिल करके चार पांच झन युवक मन मारत नजर आत हे। पूरा घटना का हे? मुजगहन थाना क्षेत्र में खड़े हन, पूरा घटना ला विवरण जान। का नाम हे तो? मोर डेरहा वर्मा नाम। का होइस हे? कल हमन काम से आए हन, ओकर बाद ओ मेर माहौल वगैरह रहिस हे, लड़का मन सब चाकूबाजी चलात रहिस हे, फिर मैं उतरे हंव, ओकर बाद फिर मोर ऊपर वार करिस हे। अउ मैं ह काम से बस आए हंव, कहीं कुछ नहीं बोले हंव, कोई ला गाली गलौज कुछ नहीं बोले हंव, अउ ओमन पूरा नशा में रहिस हे। फिर मैं और गजाधर साहू रहे हन, फिर ये मन ह बोल के कि क्या कर लोगे, ऐसा वैसा बोल के गाली गलौज किया। फिर हम लोग उतर रहे थे, फिर चाकू यहाँ पे चलाए हैं, दो तीन राउंड चलाए हैं। फिर हम लोग तुरंत वहाँ से निकले हैं, तो मैं 112 में कॉल किया हूँ तुरंत। उसके बाद उन लोग को लेके तुरंत 112 वाला आया और उन लोग को भगाए हैं। उसके बाद फिर मैं डबल जब यहाँ पे बोला हूँ, तब जाके थानेदार वहाँ पे लेके आए। नहीं, नहीं, वो नहीं, थानेदार को पहले बोले। हाँ। कंप्लेन बोले हम लोग। उस समय कुछ नहीं हुआ। उसके बाद ना उल्टा ना हम लोग को धर के ना उल्टा थाना ले आए, उसको छोड़ दिए। जो कार्य कर रहे थे ना, उसको छोड़ दिए। उसके बाद ना इतना कंप्लेन किए ना, इतना माथा पेची किए ना, उसके बाद ना उसको धरने के लिए गए घर से। उसके बाद भी यानी कि हम लोग को ही चमका रहे थे। सब, हाँ ना। और सबको ना उठाए थे वो। कब की घटना रहिस हे? ये कल रात की बात। 8, 8:30-9 बजे के बाद। 8:30-9 बजे के बीच। तो वही से तो पकड़ी ना। वो नहीं, उस टाइम वो ना, मतलब, वो 10 बजे के आसपास से वो। नहीं, 9:30। पानी गिरे। पकड़िस तो बोला फिर। 10 बजे है। 10 बजे के आसपास। पकड़े नहीं है, बोला घर से हम लोग उठवाए हैं। हाँ, यहाँ इतना हंगामा किए ना, तब जाके माना ना, तब जाके उसको धर के लाए थे। और फिर उसके बाद क्या हुआ पता नहीं। बहुत चोट लगी इसको? नहीं। नहीं, थोड़ा सा नोक भरा था, वो कोई मतलब नहीं उसको। अभी तुम कहाँ से आओ तुम? अभी हमन सही नहीं आए होना चाहिए। और काउंटर केस होए बोलते हैं, जो भी जैसे भी होए। और थाना ना मिला हुआ है। हाँ। थाना वाला मिला हुआ है पूरा। लड़का कई ठो हमें क्रिमिनल केस है, कई बार अंदर बाहर होते रहता है। गांजा चापी, ऑटो में रंगदारीगिरी करते रहता है, ई रिक्शा रखा है। सूरज यदु करके है, और आए दिन वो मोहल्ला में गाली और चाकूबाजी करते रहते हैं। और क्या नाम है? शैलेंद्र यादव। ठीक, अब बता का कहना? और चार पांच और है इधर जो चलाते हैं गेम। गांव में कई लोग हैं, चाकूबाजी होते रहते हैं। लेकिन ना ये लोग ध्यान नहीं दे, इसको खाना पीना सब चीज वहीं से मिलता है ना, और क्या बोलेगा। ठीक है, तो संगवारी हो, पूरा घटना जो है मुजगहन थाना क्षेत्र अंतर्गत आथे, और जो टू झन टूरा के मन के नाम आप मन सुने हव, वो मुख्य आरोपी के तौर पर सामने आए। अभी पुलिस ओमन ला गिरफ्तार कर ले, कार्रवाई घलो होथे। और वीडियो ला आप मन देखे हव, पूरा घटना देख करके आप मन का बताइए कमेंट बॉक्स में, और इसला खबर में बने रहो सिटी भास्कर के साथ।